ये जी काहे रहते नहीं के पानी खत्म हो गइल बा। अरे हमरा बड़ा जोर से मैदा लागल न खो। तो जाई बिना पानी के। ठीक बजा तनी। ए सुनिया कि एने बड़ा गांव में हाला भइल बा का भइल बा। अरे रोड नहीं के जानो मजनवा के एक्स हो गइल बा। अरे बाप रे बाप हमरा मैदा न करे ले दादा। ये जी काहे जाता नहीं। अरे जा तनी अस्पताल चेक करा के आओ तनी। हगौ ने खसत रे दादा। ए भाभी का करता रही हो? देखत नहीं कि प्याज काटता नहीं। देखनी ना बोला में हाला में काती की हाला। रोड नहीं के जानो मजनवा के एक्स हो गइल बा। अरे बाप रे बाप लगा तो हमरा जाई के पड़ी। ए बाबू जी काहे जाता नहीं। आगो नी भाभी अस्पताल से हम आवत नी भाभी। दूरो भाई से परेशान हो गइल बानी हॉस्पिटल में का करे गइल बानी। जानत रही है भौजी के मार पूरा परेशान बनी। अरे एकर पहुंच तो हमरा पागले मेहरा भी मिल गइल बिया। हां हां हो। अरे एकरा से जानत रह मनीष पूरा हम परेशान रहनी हो। हां का हो का कहलू एकरा के कि मजनुआ के एड्स हो गइल बा। तू गलती बोलू हो मजनुआ के एड्स भइल बा। अरे बाप रे बाप लागत है कि हमरा जाए के पड़ी ए कहवा हॉस्पिटल में। हरि बोल।